जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। 9 तारीख, 11वो महीना, 2024 साल। मीराबाई शिवाजी जाधव उनुरो नवघर वास्तु शांति पूजा निमित्त भजन कार्यक्रम, तुकाराम तांडा, गाम एनकामोरी, तालुका नारायणखेड़, तेलंगाना। कवि गायक बद्रीनाथ महाराज, गंगाराम तांडा, गाम खरजगुत्ती, तालुका नारायणखेड़, तेलंगाना। असो घर बांधू रे भगवान। काई काई कीधो रे भगवान। ए घर तू बांधो जी रे, पाया तू काढो जी। अन घर बांधेन काई काई तो लागो नी। बोला, बोला। आरती कपूर रो रे भगवान। ए काई घर बांधो रे भगवान। बोले जवान। नाम का? शिवाजी जाधव, वर्ष 25, मीराबाई, वर्ष स्त्री 25, विनोद, मंजुलाबाई। धन्यवाद, से शांति 25-25 रुपया देवा। धन्यवाद, सेवा भाई आशीर्वाद। काई घर बांधो रे भगवान, आरती कपूरे। घर बांधो रे भगवान। ए, वो तो घरेन बांधलो कसेरो। आरती कपूर घालो वजी ओ मराळ। बोला, बोला, बोल। असो देखन बांधो रे भगवान। ए, घर बांधो रे भगवान। ए, पाची पांडव रे घर रे बांधे छे। घर रे बांधे छे, ओरो नक्शा काढे छे। बोल, बोल, बोल। नक्शा काढे भगवान। घर रे बांधो रे भगवान। ए, वो तो घरेन रंग लगायो छे। कतेन जाणू वजी कतेन उवाणू। असो भांदन दीधो रे भगवान। ए, काई घर बांधो रे भगवान। ओ, असो घर बांधो रे भगवान। कसेरो बांधो रघु चव्हाण? आरती कपुरियो घर बांधो भिया। हा। अब जो एम जो सिमेंट घालेचा, भाटा घालेचा, रेतू घालेचा, ओ रेतू भाटा सिमेंट कोनी घाले रे, फक्त माई राळ, आरती, कपूर, ओर माई जो जो अंगाई जो जो लग्यावाळी चीज आच्छी आच्छी ये, वो चीजेती घर बांधे, घरच बांधे। धन्यवाद। अतेरो हमार बंधु किशन जाधव 25, अरविंद जाधव 25 देमा, धन्यवाद। चालू कामे सुरुवात। केदाणी असो घर बांधे भिया इंद्रप्रस्थाने माई पाची पांडव। घर बांधे अन वो घरेरो मात्रम असो पाया रंचे पायाच। रंचे। पण घर बांधतानी न मात्रम असो घर बांधतानी ना, अन मात्रम जना पाची पांडवेवाळन, कौरवेवाळन, दुर्योधनवाळन, ए से मात्रम भळन एक जाग रे, एक जाग रे। पछ घर बांधतानी घरे वास्तु शांती जो किदेच। हा। अन वास्तु शांती किदेच ना मात्र सारी पाची पांडेवाळे काय वो कवरेवाळे बलाये। अन जो राजा महाराजा छ, आपणे जो आपण भजने मंडळीवाळे जो बलायच। जो मात्र पाची पांडेवाळे मात्र कवरेवाळे बलाये, कवरेवाळेन ज काई घर बांधो रे भगवान। काई घर बांधो रे भगवान। ए घर रे बांधो साधु संतेन बलायो छे। साधु बलायो, वजी संतेन बलायो, तमेन खाले जाओ तेरो। बोलो, बोल। कसो कसो बांधो रे भगवान। घर बांधो रे भगवान। ए मालम वेगी रे वो तो कवरेवाळेन। अन कवरेवाळेन अजी दुशार सनेन। बोला, बोला, वो तो जमा केरे रे भगवान। घर बांधो रे भगवान। ए बांधेवाळो बांधो छे, घणो छे चातुर। बोल। अन वो तो घरेरो नकाशा रे काढो छे। तो पापी दिसे रे भगवान। घर बांधो रे भगवान। असो घर बांधो भिया। बांधो। जत पाणी छे, हा। वत मात्रम सुको दकाणू। अन जत पाणी छे, वत जमीन दिसे। पाणी छेनी, वत मात्रम पाणी रेणू। हा। असो घर बांधो। भांदेवाळो असो चातुर वेतो, मारो लक्ष्मण काका सरीको, हमार डिगामर संतोष आळे सरीको। असो भांदेवाळो चातुर रे भिया। काय ना? धन्यवाद, धन्यवाद। हमारो ये नगरी सुंदर नगरी पंढरी जाधव। हैं? भजनकारी। हाव नी। पंढरी जाधव, भजनकारी। जो मने क्यारो नाम जर कु लगा, कु आपण वापरला छा, हव नाम आवच। जैसी जैसी करणी, जैसी जैसी वासना, तैसे तैसे पुरावे नारायण। नारायण। हाँ। जसो आपणो वासना छ, वसो भगवान पुरावच रे। अन जसो आपणो वासना छ, अरे आपण सेर नाम फक्त एक, अब वर नाम लक्ष्मण छ, मार नाम लक्ष्मण, एक वात करू छु। लक्ष्मण काका छ, उ सावकार छ, म भिकारी छु का? तार वासना छ, जैसी जैसी वासना, तैसे तैसे पुरावे नारायणा। मनक्या काई ते तजबीजी करणून, काई ते करम करणून। अन आपण तजबीजी करे छे, करम बी करे छे, अन ऊ सावकार छ, म का सावकार छ, ई करणं झूटणू। अन जर कदा झूटतो रो तो बेटा माई गळतो रच। केताणी मात्रम असो घर बांधो भिया। हा। अन घर बांधताणी मात्रम कवरेवाळेन पांडवेवाळे मालम वेगी की आज इंद्रप्रस्थाने पर कलागो पाची पांडव अन घर बांधेच अन वत आपणे जायच। पछ वन कच जैसी जैसी वासना तैसे तैसे पुरावे नारायण। पछ वो सदेरो आरो रनी, अब आपणे भजने बला मेलेच। हा। आपणे सदे, सदे त्याजणी भजनी बोल दे कर दे, आपणे डगर जारो रचनी। मुंडी हलारो छी, काई करो छी? एवढी वाते कर रहे थे। हानू। हानूच। हा, पछ आपणे जसे भजनी बोल दे, तसो जसो छ आपण डगर जारो रचनी। पछ पाची कवरेवाळा आज कोण आये भिया, अन पेटे माई घाळ घाले, घाळ घाले न जा। ए धर्म बांधोच घर नारा, अन गुरु धनारो रे, धर्म बांधोच घर नारा, ए गुरु धनारो, धर्म बांधोच घर नारा, ए धर्म बांधोच घर नारा। अन पांडवे वाळे कन जा। आये। आये छ कोण आये, मात्र मो सतेती आरो रनी। हाव नी। दिटेच घरेन भिया हेटी ऊपर लागा। हा। अन घरेन देखतानी ओनु घरे देखन ओनु चक्का छुटगी छ। छुटी। अरे घर तो वेणूच कुण कलागो ही। अरे भांदेवाळो तो। अरे भांदेवाळो सो चातुर वेतोच कुणसो कलागो। हा। हा। घरे देखे तो काई छ भिया? ओ घरे देखतानी मात्र ओ कवरे वाळे काई उंदुर माते दिशा फरज। धन्यवाद, धन्यवाद। लोंका तांडा, सिरगापुर आपण केजो काय रे? हा। हा, सिरगापुर लोंका तांडा। काय नामदेव राठोड, उन समधी 51 रुपया दे, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। ये सुंदर नगरीरो प्रभु जाधव पूजाबाई, उन समधी 51 रुपया दे, धन्यवाद। चालू कामे सुरुवात। आची पांडवे वाळे कन, अन दुर्योधन भिया जो वती ओर कवरे वाळे सैना, हा। ऊ सैना लेलेतानी मात्रम दुर्योधनेर, ओ धर्मराजे घरे न जा। आयो। ए कळो कोनी रे। हा, हा, वाजवा। ए, आंधेरो बेटा, आंधो बण गोजरे, पाणी देई धोती चढायो ना। आहा, आंधेरो बेटा, आंधो बण गोजरे, पाणी देई धोती चढायो सारा। ए आंधेरो बेटा, आंधो बण गोजरे, पाणी देई धोती चढायो सारा। ए आंधेरो बेटा, आंधो बण गोजरे, पाणी देई धोती चढायो सारा। ओ, आंधेरो बेटा आंधो बण गोचरे। काई छेनी धोती चढायोच रे। पाणी छेनी धोती चढायो, धोती चढायो। ए आंधेरो बेटा आंधो बण गोचरे। पाणी छेनी धोती चढायो सारा। आंधेरो बेटा ऊ तो आंधो बण गोचरे। पाणी छेनी धोती चढायो सारा। चढायो सारा। ओ आंधेरो छोरा ऊ तो आंधो बण गोचरे। पाणी छेनी धोती चढायो सारा। ओ, आंधेरो छोरा वजी आंधो बण गोचरे। पाणी छेनी धोती चढायोच रे। जत पाणी छ, वत धोती छोडरोच। हा। अन जत पाणी छेनी, धोती पचडारोच। ऊ घर असो भांदो तो भिया। पच, अन वोन काय हेगो? अब से केला, अरे कलागो, हनु का करो दुर्योधन कलागो? अरे पाणी छ वत कलागो, धोती छोडरोच। अन धोती कलागो, पाणी छे के टांग मेले को, धब्बल को पड़गो। अन सारी भिंजागो भिया। अन सारी भिंजागो, उठन कचाई काय हेगो कलागो? जत पाणी छ, अन वत कलागो मन दका कोनी, पाणी छे केतानी ना, अन जत पाणी छे वत म धोती छोडे चालरो छु। ई काय वात छ? ए आंधेरो छोरा बाजी, आंधो बण गोचरे। आंधेरो छोरा बाजी, आंधो बण गोचरे। ए घरेरो रेगो मुंडो होत जाल देख। मुंडो छेनी। धोती चढायोच रे। अन पाणी जाग चालन, पाणी जाग उंदो पडरोच। अन पाणी छेई वत मात्र पाणी छ केन टांगे छपळ छपळ कररोच। अरे वेंडो। अन जत दरवाजो छ, वो दोन दरवाजो तो करो कोणती वन। अन दरवाजो जत छेनी, जान मातो फोड दो मातो। ए आंधेरो बेटावरी आंधो दिसारो रे। पाणी छेनी धोती चढायो तारा। अरे आंधेरो छोरावरी आंधो बणगो छ रे। पाणी छेनी धोती चढायो तारा। दुरपदा दिटी रे दुर्वेधनेन। बोल, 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 बोल। अन काई वेगो दुर्वेधन हनु कुतुरेन। अन मारतानी मातो फुटगो छ रे। पाणी छेनी धोती चढायो तारा। आंधेरो छोरावरी आंधो बणगो छ रे। पाणी छेनी धोती चढायो तारा। ओ, आंधेरो छोरा आंधो बणगो छ रे। पाणी छेनी धोती चढायो। पछ घर असो भांदो भिया। हा। असो भांदो रे घरे। हो। अन भगवान मात्रम कोच असो घर भांदानी असो, ओ घरेन खाली एक अंगारे तणका पडो, हा। सारी घर भक्को एकना लगाव तो असो आरती कपूर घालतानी घर भांदो भिया, अन भांदो तो भांदो मात्र पाची पांडवे वाळो रो, असो इंद्रप्रस्थाने पसो घर भांदे, अन मात्र वो कवरे वाळा, कवरे वाळा छ। अन मार मार मातो फोडी दे, अन मातो फोडन द्रुपदा रे केरी रे वेंडो कलागो, आंधेरो बेटा आंधो बणगो ती रे। हा। अरे कलागो, अन घरे दरवाजो रेगो एक जागे, अन एक जागा मातो फोडे नरो कला तू आंधेर बेटा आंधो। अन जे सारू द्रुपदा हसी, जना वो दुर्योधन कडे अरे, अरे, कलागो मन बलाई, अत बलान मन अपमान करतानी न, अन कलागो ई मन, अन चकरी घालतानी मातो फुडवो जना मात्र द्रुपदा हसरी छे, ए द्रुपदा कलागो तोन म आंग देखे जा। ए राम रे राम राजा राम, राम रे राम राजा राम। बाप से बेटा होशियार। हाँ। अरे पुतना बड़े सरदार, पुतना सरदार। ए घरे मची, घर बारे माझी, हरी तारे अंगणे मोह बोजो। मची घर बारे माझी, हरी तारे अंगणे मोह बोजे। ए प्रहलाद केरो रे बापेना। ए वा, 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 वा। लालो चटक खंबा वेगो भिया। हा। लालो चटक खंबा वेगो रे। हा। जा, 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 थोडी उरका नाकू छू। हा। लालो चटक खंबा वेगो छ। अन खंबा माईती भगवान सिंहारो रूप लिदो रे। वा। सिंहारो रूप लेताणी ना। हा। अन ओन मात्र परला वो हिरण्यकश्यपेन पकड़ लिदो भिया। वा। हातेर माई ले लिदो छ। हा। अन हातेम ले लेताणी ना ओन केरो, कंसा, हिरण्यकश्यपा, अब देख लागो दाड़ो दोपेर छ या सांज छ, परबाती छ या डूबरो छ। अन घरेर भार छी का घरेर माई छी, सीधा वो दरवाजे पे बेटो, दरवाजे पर छ। बेटो छ। अरे म काई मनक्या छू या देव छू? हा। म मनक्या छू या देव छू? हा। अन काई मन राक्षस कच, अन मन काई पक्षी कच। हा। ई देख, ई देख। देख। घरेम छी का घरेर भारेम छू, हरी तारे अंगणे मो हुबो छू। घरेम छी का घरेर भारेम छी, हरी तारे अंगणे मो हुबो छू। ए! हा, हा, हा। तो मुनी राक्षेरो। ए, बोल, बोल, बोल। गड़ गड़ करे लागो कंसेन केरो। ए, वा, वा। फेरी काढू दया। हरी तारे अंगणे मो हुबो छू। घरेम छी का घर भारेम छू, हरी तारे अंगणे मो हुबो छू। हा। ना रेन के लागोच कहूं, हिरण्यकश्यपेन हाते पकड़ लिदो छ। हा। हाते पाळताणी दरवाजे अधिवत बेसगो छ। वा। ए कंसा, हा। हिरण्यकश्यप के लागो, अब देख। देख, देख। काई म छू कुण? हा। तू के लागो वाघेर मुंडी छी। हा। वाघ छी के लागो। वा। लार काई छू? मनक्या छी। हातेम काई छ? हातेम काई छे? शस्त्र छ काई? छेनी। अब काई छ? अब काई छ? छे। ना, हिरण्यकश्यप के लागो, अब तू कत छी? हा। म के लागो घरे अधिवत छू। हा। जमी पर छी काई ऊपर छी? म हेट बी छेई या ऊपर बी छेई। वा। अरे गोदेम छू, गोदे। धन्यवाद, धन्यवाद। भिक्या नायक 25, रुक्काबाई 25, प्रभु 25, रमेश 25, धन्यवाद। वो बंधू समदे 101 रुपया दे मा, धन्यवाद। हा। जता जना कच। हा। अरे हरी छे तो कोण जागा छे भिया। वा। अन रेतानी मात्रम सिंह रूप छे, अन एक एक हाते नख मात्रम आवडा आवडा नख छ। नख लेलेतानी मात्रम ओ हिरण्यकश्यपेन काका, असो मरडो मारो मरडो न जे। मारो। अरे, के लागो, हिरण्यकश्यप। हा। अब तो चाले काका। हिरण्यकश्यप, अब तार मौत कसे देख, मौत कत छ? कते छ? बजो हिरण्यकश्यपेन भिया घालो हात, ओ हाते जो नख ते नखेती जे मारो रकाड़न, रकाड़ा मारते की सारी ओर मायरे ढेरी काढन फेकज दिनो छ। अरे भगवाने कन घण कला छ। हा। अरे वन मारतो आवच, वन राई करतो आवच। अरे बुडे छे जे मोठ्या करतो आवच, मोठ्या छे जे मात्र बुडे करतो आवच। हा। हा, ओर कन कला छ। हा। अरे उन्हाळेम पाणी पडच, वरसाळेम पाणी जावच। भगवाने कन अनेक कला छ। भगवान असो छे, अरे करता करिता ऊच हरी छ। अरे आपण काय छा ओर मुंडा? एक किडा छे, किडा। ओर मुंडा घणे करता करिता जगेरो ब्रह्मांडरो मालक छ ऊ। हा। जगेरो चालक छ। हा। ओर मुंडा आपण टेम वेगी छ काय? ब्रह्मांडेरो हरी तू मालक, हा। नंदे घर बणगो बालक, नंद यशोदा मैया कन मात्र आवडा को पापा वेदन रमरोज रे, अन ऊ ब्रह्मांडो हरी छ, ब्रह्मांडेरो हरी छ। अन ब्रह्मांडो हरी भगवान याडी यशोदारो दूध पीदोच रे। हा। याडी यशोदारो दूध पेदानी मात्र गोकुळेम असो काम कीदो, असो काम कीदो छ। काई रमती रमो रे काना। ए यशोदा।